अशोक बाबू। हरिनिया है दुनिया है साना संसार में। दोसरों के हई बेटा रहती। ई बात मैं बोलो हरिनिया। उड़हर बिहार के की तहे गतियै, उड़हर बिहार के की तहे समिना। हमर बेटा हई गाबै हे धारबै गुणगान हे ना। मान लियौ बा चनिया हरिनिया, तू जगा जबा गरिया में दुलरी, तू जगा जबा गरिया में आजुदीन। मान ली हो हे हरिया तेरा बा बचाना। अगियाल हरिया ये स्वामी जी। नहीं नहीं, सब कोई बात नहीं छे हरिनिया। पानी से है जाइए है जाइ छै, कोख केरला हरिया न के चलो अब जाइ छै। एक बात तोरा कह दे चहरिनिया, तू बार बार दिमाग डिस्टर्ब करत रहे छो। हे हे अपन बेटा सुजागंज बाजार की करे ले जैते? सुजागंज बाजार बहुत दूर छे हरिनिया, बेटा अपन नहीं जा सकैया। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। जई बेटा के स्वामीना। हाँ। 9 महीना घर में राखलियै, 10वां मास जनम देलियै। बात ठीक कहै छो। 16 हाथ सारी सोरी घर सरा देलियै। हाँ। भेटुआ से गार दूध पिलेलियै, आइ ओहि बेटा के नहि छिनबै स्वामी। हरिनिया, तोरा बार बार कहै छै कि एहन बसिया बजावे वाला संसार में बहुत छै हरिनिया, अपन बेटा नहीं आबि सकैया सुजागंज बाजार। नहीं स्वामीनाथ, लागैया दरबर मारने आबि रहलै ये स्वामी जी पिंटू। तू बात के नहीं मानबो की? स्वामी। तोरा कहै छै तू बात के मान जा। दरबार मारन आबै छै स्वामीनाथ। ठीक छै, अगर आबै हेतै ते ठीक छै, अपना नजदीक में चलि एतै। ध्यान दियो बढ़िया से स्वामी। अरे कतऽ रही रे, कतऽ लिए रे? एतऽ एलियै यौ। हाँ, अरे हट हट हट, ए ए, हटो ना, अरे चलो ना, कतऽ लिए रे? एतऽ एलियै यौ। की है तो द्वार पर न कहलियो रहै ले? अरे ए छोरा रे, सारे रे, चलो निकल, अरे अरे हटो ना, देख भाग, अरे सारे रे, क्या रे, कतऽ ले रे? तोरा मिर्गी के शिकायत आबै छौ। सार अखन एक चोट में अखने थे हमरा एकदम। ई नहीं, ई कहाँ पुछलो जे किया एली? तू कथी किया आयल? एना करे छलो लोग। अरे कतऽ एलियै? हमे एलियै यौ, एते एगो गप पूछै छियौ, मारबो करबो? चल हेने चल, अरे चल। मारबो करबो? सार छिछियाल फोड़े छ। नहीं नहीं, मारबो? बोल की बात छे रे? लागे छौ तोहर बाप जहिया से जन्मल य तहिया से एगो केस नहीं कटेलकै य। सार हम कतऽ छै हमर बाप रे? ओहि दुआर पर अपना बला पर। तू केना के हमरा बाप के देखली? की कहबो, ओकरा संग में जे छौ तोहर कका छियौ। आँय? की कहली? उ तोहर कका छियौ। कौन? ओकरा संग में जे रह। सर हम देखलिए जे के छियै। ए हो पिताजी, तोहर बाऊ के केसे रहत, इज्जते रहत, लए के हैयते से हैयते। हाँ। आ मोछे रहत लए के हैयते से हना के हना। केस आ मोछ पूरा। हाँ, आ दाढ़िए रहत हैयते तक दाढ़ी रह। हाँ। आ एगो बगल में एगो घर आ लटकने रह। अच्छा। और जे छौ उ जे छौ तोहर कका, की कहबो, ओकरा भरि दे सिनूरे लगायल छौ। आ ओना नहि होइ छौ तऽ ओकरा पिछुआरा लंगड़ियो छौ लागल। नंगड़ियो लागल छै? हाँ। हाँ। ओकर मुंह फूलि के तुम्मा छै। की से कहलकौ रे? आ ओना नहि होइ छौ तऽ एगो मोटका जकना हेते टे मोट के ई पातरे सन के रहे, हेते मोट के। कन्हा पर? हाँ। तोरा कहलकौ की सब? हमरा कहलकै हमे 7 दिन 7 रात के भूखल भीतर बढ़ावन छियै। अच्छा। से नहीं तो तू हमरा भोजन बाबू माय बाप के हाथ से कराब। ए हो पिताजी। हाँ। हमे कहलिए नहीं छे, हमर माय बाप गेलै ये सुजागंज बाजार सुक्ति मनी बेचे के लिए। हाँ। कहलिए ने, समझल? हाँ, बोल ने। तऽ कहै छै जा जा बाबू बोला के लए के आब, हमे भोजन करबै। तू ओकरा भोजन के बारे में नहीं पूछली? हमे कहलिए जे चीज भोजन करब हमरा बताब, हमरा धर्म के गहबर में सब कुछ राखल छै। फिर की कहलकौ? तकर बाद कहलकै बाबू तोरा हाथ से भोजन नहीं लिखैयो। हाँ। तऽ कहलिए हमरा हाथ में कोरो फूटि गेलै। कहै छै नहि, कहै छै तोरा माय बाप के हाथ से लिखै छौ। हरिनिया। स्वामीनाथ। बड़ा मारमे बात ये हरिनिया। एतेक दिन से स्वामी कहियो कोई दरवाजा पर मुनि महात्मा नहीं एले स्वामी। हाँ। आय कहियो बेटा की द्वार पर विप्र बाबा एले ये स्वामीनाथ। आज तक नहीं जानले कि डोम धरकार के दरवाजा पर कोई विप्र ब्राह्मण जाइए। चलू स्वामी के छिने। ठीक छै, चलियो चलियो, जाके देख ले छियै। चलिए में भेलिए स्वामी जी। आए चलिए में ये भेलिए स्वामी जी। अहे चलिए मैं बेलिए स्वामी जी। आहे अपन आई भा बनमाय चललो। अहे अपनो ये भा बनमाय चललो। चलिए न भेलिए स्वामी अपनो बाबा अनमाने राम। आत चाली ये म भेलिए स्वामी अपनो ये भावा हनुमान भोरा। आत चाली ये म भेलिए बाबू सब अपनो ये भावा ना ना। ये काधा पा धपिए स्वामी ना। अहे एक धापा पियैये स्वामी ना। आहे धापा नहीं तो शर्मा पिया हुआ। अहे धापने ये तो शर्मा पिया हुआ। अत दोसर धप धप हे स्वामी आज के राती इन माने। अत तेसर अपन ये दुआ आर्या ने हो राम। हे झूमिए जे गेलै नहारी जी अपना हो दू बढ़िया हो गई अपना हो तू बढ़िया हो गई नहीं रे तुम गेलै हो पटना हो पूरना कतहु नहीं देखिए स्वामी जी अहे कतहु ने देखिए बिया हुआ आहे मुनि रहे माँ आत्मा का देखिए अहे जोगिया माँ आत्मा का देखिए कतहु न देखिए स्वामी जोगिया महा आत्मा रहे की आता काता उन देखिए सामिनाथ परम कहने स्वामी हरिनिया बाबा या बैसलिए प्रणाम बाबा खुश रह हरि सेवक। महाराज हाँ हरि सेवक। बहुत दिन के बाद एहि दुखिया के दरवाजा लिए गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण तोरा हाँ। द्वार पर बैठलिया। महाराज अपने 7 दिन के भूखा छियै। हाँ हरि सेवक। महाराज अपने के शरण में हरिदास हाजिर छै गुरुदेव। अपने जे भोजन करबै सिर्फ आदेश करियो महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। अगर तू भोजन नहीं करेबो भए सकै छै चाम चोला के जीवन छियै, अगर तोरा द्वार पर मर जबा तोरा ब्राह्मण बदलिपता। हरि सेवक। गुरुदेव अपने हरिदास अपना मुख से बोले छै अपने भोजन की करबै सिर्फ आदेश करियो, अपने के तुरंत भोजन करेबै गुरुदेव। हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन तो जरूर करबा हरि सेवक। हाँ महाराज। लेकिन बाबा हाँ शर्त एक रहे कि हम जात का धर्म जाति डोम से सरकार अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छियै। अगर हमरा के यहाँ अपने भोजन नहीं करबै तो पटना नगर में बारहो बरन बसैया। अपना जकरा कन कहबे भोजन कराबा हरिदास, हरिदास ओकरा कन अपने के भोजन करा देते सरकार। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब पटनापुर में बारहो बरन बसैया। हाँ हजूर। हम ककरो कुन भोजन नहीं कर ले आए तोरा कुन भोजन करबा हरि सेवक। ठीक छै बाबा, अगर अपने के यह बात कह रहल छी कहीं रास्ता भटक गेलिए हरिडोम के यहाँ पहुँच गेलिए अपने के हम भोजन कराबे ले बारहो बरन के यहाँ ला जेबे राजपूत बाभन कन भोजन करा देबे। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। जे कोई अगर श्रद्धा दिल से भक्ति करैया उ जात पात से बरायल न जाइया। ठीक छै गुरुदेव, अपने भोजन के आदेश करियो कि भोजन की करबे। हरि सेवक। हाँ गुरुदेव। पहले तू सत कर ओकर बाद हम तोरा से भोजन मांगबो। हे परम पिता गुरु चेला में की सत्य होइए गुरुदेव, अपने तो भोजन के बात कर लिए भोजन करियो बाबा। हरि सेवक। हाँ गुरुदेव। जब तक तू सत न करबा हम भोजन न करबा, तोरा द्वार पर मर जबा लेकिन हम भोजन न करबो। महाराज अपने हमरा सत करे ले कहै छियै। हाँ हरि सेवक। हे परम पिता हे ईश्वर हे मालिक। ठीक छै गुरुदेव, अगर अपने कहै छियै सत कर हरिदास त त हरिदास अपने सत करे ले तैयार छे गुरुदेव। ठीक छै, पहले सत कर, ओकर बाद हम भोजन तोरा से मांगबो। ठीक छे परम पिता। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। इस संसार में बड़ा मारमी बात भए रहल है हरिणिया। कहीं संत के भोजन करवावे के लिए संत कहे अपने सत करियो। स्वामी। हाँ हरिणिया। एमे सत के की बात छे स्वामीनाथ, लेकिन आइ बड़ा संकट बुझाबै है स्वामी। हरिणिया, रास्ता हमरा बहुत मोटा लागै है कि बात की छे कि कहिए कि सत करियो। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। ठीक छे, सत कह लियो बाबा, खाइए वाला चीज न मांगते स्वामी। अगर हरिणिया हम सत नहीं करे छे तो ब्राह्मण भूखल अपना दरवाजा से चल जेते हरिणिया। बात सही कहलिए स्वामी। भा सके मुंह से दुर्भाग्य निकल जेते, ए हरिदास के धर्म नाश भा जेते हरिणिया। ठीक छे स्वामी। ठीक छे हरिणिया, अगर सत करे ले कहे छे तो सत क्या लियो। आए का सात करिया महात्मा ये जी। अहो एक साता करिया महात्मा जी। आहो सात ने आई तो सरबा हो करिया। अहो सतन हो तो सरवा हो करिया। आहो तोरे संग सात ये गुरु जी। अहो तोहरे संग साथन गुरु जी। अत सात ने बेसारा हो बाबा तोरे संग सातवन हो राम। आत साता सब साता होई बे नरक होई तैबा आसमान हो राम। सत सया सत महात्मा जी। अहो सत सा सत महात्मा जी। अहो नारकई में बास होइत। अहो नरखई में बास हो अहो तोहा रास छाला महात्मा नरक होइत बा आसवान हो राम। आत साता सब साता होई बे नरक होई तैबा आसान। महाराज। हाँ हरि सेवक। गुरुदेव अपने से सत क्या ललके हरिदास। हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत कहने छो हरि सेवक। हाँ महाराज, सत क्या ले लिए अपने से। सत के पालन करे पड़ता हरि सेवक। महाराज, यदि हरिदास अपने से सत कह सके छे तो सत के पालन करे ले भी तैयार छी गुरुदेव। अगर हरि सेवक। हाँ महाराज। अगर तू पीछा भागे के लिए चाहे छो तो अभी हम छोड़ सके छो। गुरुदेव, हरिदास कभी पैर न पीछा करलकै, नहीं करते हरि सही महाराज। हाँ।